अउ तुमन ला देखा देथों, हमर कोठा में ना हमन बड़े जन शेर पाल के रखे हन, देखाओं तुमन ला। हमन नहीं करन ओकरे सेती हमन साफ अप नहीं करन हमन। कदे कर गड़ही? तो गाड़ी में भारी पावर है, तीसरा के ना, एकरे सेती हरे। तो चलो मोबाइल में थोड़ा रख देत हूँ चुपचाप कोनो कोंटा में, है ना। पता नहीं माल पता है कि नहीं मैं वीडियो बनात हते। मोबाइल ला देख, थोड़ा सा रख देता, थोड़ा सा मस्ती मजाक कर लेता। ये तो कटा गे रे। का कटा गे वो? वाह, त ते कैसे करथा? ओकरे से करथों तोला, मत काट ऐसे ही के। मानबे ता? ये रे। ये दे, ये दे, ये दे। एला छोल देबे, छोल देबे, ऐसे करत हे। छोले बर गतर नहीं चाही। कहे बर तो दुनिया ला, करे बर। बात तो सही बोला, सब पैसा लागथे मन। लकड़ी ऊपर से कदे का लकड़ी? ऊपर, ऊपर। एते ततना का लकड़ी भीतर आहे, रखे हूँ मैं हूँ। ना रे, ऊपर। अउ कदे का लकड़ी? ओदे, ओदे बगल में। चलो देखथन कदे का लकड़ी हे संगवारी हो, तो देखथन वो लकड़ी ला अंदर करथन ते। कदे कर हे वो? अउ तुमन ला देखा देथों, हमर कोठा में ना हमन बड़े जन शेर पाल के रखे हन, देखाओं तुमन ला। अउ देख, ये देखो संगवारी, ये हरे हमर शेर, हमन कोठा में अपन पाल के रखे हन एला। बड़े बाढ़ही तहन देखबे करा बब्बर शेर बनही हे। खरीद के लाहर भैया बाहर ले ला, 1 करोड़ में ला रहे हो खरीद के। कदे लकड़ी माँ भी अंदर करे ल कहाथे। अच्छा, तो संगवारी, एदे लकड़ी हरे, ए लकड़ी हरे, जेला माँ भी अंदर करे ल कहाथे। तो अभी इस लकड़ी ल थोड़ा अंदर करबो, ताकि मौसम देखो संगवारी, मौसम जो है एकदम, मौसम अभी खतरनाक टाइप बनात हे। देखो, ऐसे लगथे कि पानी गिरही। अभी बहुत दिन ले पानी वानी नहीं गिरत रहिसे, तब पानी गिरही, तो ऐसे लगथे। मौसम ल देख लो आप मन, का अंधेला, का अंधियारा था एकदम। देख लो मौसम कैसे एकदम अंधियारा था, मोला तो ऐसे लगथे जनमन खतरनाक पानी गिरही अभी। अउ तुमन ला देखा दन संगवारी हो, मोर एक झन संगवारी आवत हवे जो एकदम व्लॉग वगैरह बनाथे मोर साथ, ठीक है, बहुत बड़े जाने माने आदमी। तो देखात हूँ कौन हरे वो। टेंटर। हेलो गाइस। हाँ, छुट्टी हो गई दादू? हाँ, छुट्टी हो गई। के बजे गए रहे स्कूल? हम लोग 10 बजे गए थे। 10 बजे गए थे? हाँ। तो का का पढ़े आज स्कूल में? हम लोग आज गणित बनाए हैं। हाँ। और अंग्रेजी पढ़े। अच्छा। त खाना वाना खा, का नहीं बढ़िया? हाँ भैया, खाना खा हो। का सब्जी? सिर दर्द करत रहिसे। त का सब्जी खा है? मैं क्या सब्जी खाया हूँ? झुरगा आलू। स्कूल में झुरगा बना दी? हाँ। अरे वाह, बढ़िया बात है। मैं झुरगा आलू खाऊंगा थे दादू आज। चल, अब मैं जा रहा हूँ। चल ठीक है, जल्दी तैयार हो काबे, ठीक है, फिर ओकर बाद वीडियो बनाबो। कांदे जो हमर माँ भी डुए रहिसे, ते लेहे करे हे, तो भाभी ल दे दिस, वो भाभी लेगत हावे अपन गरवा बर। माँ भी फेंकने वाला रहिसे, तो बाहर में रखवा दे रहे हूँ, गरवा मन खाए के। तो आइस हे, तो देखिस हे, तो ओला अपन गरवा मन बर करके ले जावत हे। देख, हमर गांव शेर मन के कमी हे, देख, कतना कन शेर मन इसने घूमत रथे। तो संगवारी हो, अभी का है, मौसम एकदम बना लिही, मतलब ऐसे लगथे अभी एकदम तबाही टाइप पानी गिरहीच। त का करे लगही ओकर लिए, पहली आप मन ला पता होही, लकड़ी वकड़ी भैया पहली समेटे लगथे, तो लकड़ी वकड़ी थोड़ा अंदर अंदर करना है, ताकि पानी वानी आए त भीगे मत। अउ भाई चूल्हा उल्हा बारे लगथे भैया, आगी वागी जलाए लगथे खाना बनाए बर, तो ओकरे सेती लकड़ी मन ला अंदर कर लेथन। त यार, अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त वीडियो को ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ अगर आप मन चाहत हो कि ऐसे ऐसे मतलब वीडियो में रोज आप मन बर लाते रहूँ, है ना, तो का है यार, लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, है नी। और मिलथन अगले वीडियो में। अब अगर वीडियो पसंद आइस होही, त बिल्कुल कमेंट करके बताओ संगवारी हो कि आप मन ला वीडियो कैसे लगिस हे। और अच्छा नहीं लगिस होही, फिर भी बताओ भाई कि अच्छा नहीं रहिस हे वीडियो, ऐसा करके, ठीक है। उम्मीद करता हूँ छत्तीसगढ़ी में, और छत्तीसगढ़ी में है भी ना व्लॉग पहली बार बना हूँ भाई। मोला लगथे भाई, अबे एको ठन वीडियो चेक नहीं करे हूँ, लेकिन मैं अभी तक हिंदी में बनात रहे हूँ, जेमे का है कुछ एक ठो वीडियो में अच्छा रिस्पॉन्स मिलिस हे, तहन ओकर बाद बाकी नहीं, काबर कि मोर थोड़ा माइंड थोड़ा बदल गे रहिस हे, है ना। और का है मोर शॉर्ट भी, शॉर्ट एक ओकर चैनल है, तो वही वजह से मैं थोड़ा ध्यान नहीं दे पाऊँ मैं। तो अब कोशिश करहूँ, काबर कि छत्तीसगढ़ी में मोला लगथे कि बहुत कंटेंट है, और छत्तीसगढ़ी व्लॉग देखना आदमी मन ला बहुत पसंद भी है। तो ओकरे सेती मैं चाहता हूँ कि आप मन हा बिल्कुल मोर वीडियो में, मोर चैनल में बने रहो। तो एकर लिए आप मन वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और घंटी ल टन टन बजा दू, है नी। तो मैं ह आप मन के लिए रोज के रोज इसने छत्तीसगढ़ी और एक से एक वीडियो लाते रहूँ, गांव घूम घूम के। भूपेश कका कही तेकरो वीडियो बना के मला दिखाऊँगा। अब अगर ई वीडियो में अगर आप मन के रिस्पॉन्स अच्छा आही, त मैं अगले वीडियो में अपन नाम बताहूँ। नाम तो खैर यार, चैनल के नाम उसने तुमन जान डाले हो नाम ला। और मैं जो गांव रहता हूँ भूपेश कका के, भूपेश बघेल के, ओकर पुराना गांव हरे, मतलब ओकर पैतृक गांव हरे, जहाँ वो रहत रहिसे, पढ़त रहिसे तिहाँ। बस तो चलो संगवारी, अब मैं ह अपन काम ला जल्दी से करथों, नहीं तो मोर महतारी मोला कूट डरही। तेकरे सेती मैं ह तो गए भी, मैं तो अब चले रे भैया अपन काम करे बर, अपन काम में मैं लगे हूँ। और तहू मन ला बोलथों कि तहू मन जाओ और अपन घर के काम ला करो, पानी गिरने वाला है, अपन लकड़ी फाटा ल जल्दी सकेल लो, अंदर करो, नहीं तो महतारी तुम्हार कूटही भड़ भड़। ठीक है, चलो मिलथन संगवारी हो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।